चीफ जस्टिस पाकिस्तान की सदारत है जुडिशल कमीशन जो इजलास सरियन मौजब कमीशन जस्टिस अतीक शाह पेशावर हाई कोर्ट के चीफ जस्टिस तौर मुकर्ररी की मंजूरी ॾेई छॾी। बलूचिस्तान हाई कोर्ट के चीफ जस्टिस की मुकर्ररी ते इजलास जारी। जस्टिस रोसी खान, जस्टिस मोहम्मद कामरान खान और जस्टिस इकबाल अहमद के नालन ते गौर जारी है। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज माली साल के पहिरें ॾींहं ते नई तारीख़ रक़म करे छॾी। सो इंडेक्स मुल्की तारीख़ की बुलंद तरीन सतह ते पहुंची वई। स्टॉक मार्केट में वापार दौरान 2400 का वधीक पॉइंट्स की शानदार बात ॾिसण में आई, जंहिंखां पोइ PSX जे बेंचमार्क सो इंडेक्स पहिरियों भेरो 1,28,000 पॉइंटन जो संग मेल पार करे वई। 100 इंडेक्स 2441 पॉइंटन की बात सां 1,28,069 की सतह ते पहुती। स्टॉक मार्केट जो तारीखी बुलंद तरीन सतह ते पहुंचण हुकूमत के पॉलिसियुनि ते एतमाद जो इज़हार आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ पारां पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज की बेंचमार्क 100 इंडेक्स से 1,28,000 पारी सतह बुर करण ते इत्मीनान जो इज़हार। चई नओं माली साल सुठी ख़बर और मौशी मैदान में अहम अगवराई से शुरू थियो आहे। कारोबारी बिरादरी जो एतमाद हर गुज़रंदड़ ॾींहं सां वधीक मज़बूत और मुस्तहकम थी रहियो आहे। नओं माली साल मुल्क की मईशत की बेहतरी ॾांहुं सफ़र में अहम संग मेल साबित थींदो। सीड़पकारनि जा शुक्रगुज़ार आहियूं जेकी तरक्की और खुशहाली में हुकूमत सां गॾु आहिनि। हुकूमत बेहतरीन कारोबारी माहौल और वधीक सहूलियतुनि जी फराहमी लाइ कोशिशूं वठी रही आहे। वफाकी हुकूमत पेट्रोलियम शंजगन में वाध करे छॾी। पेट्रोल की कीमत में 8 रुपया 96 पैसा बात, नई कीमत 266 रुपया 79 पैसा मुकर्रर और हाई स्पीड डीजल की कीमत में 10 रुपया 39 पैसा बात, नई कीमत 272 रुपया 98 पैसा मुकर्रर। नोटिफिकेशन जारी है। गरीब आवाम के मथों वरी हिकिड़ो नओं बम केरियो अथऊं। आवाम जेको आहे न पीड़ पो वेंदो। मुसलसल असां ग़रीबनि जे लाइ हिकु पहाड़ मां असांखे उछलायो वियो आहे। 500 तारीख़ कुछ भी न है, का शइ भी न है। असां चवणी आहे त माना सस्ताई थिए। आवाम पारां पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतुनि में घटिताई जो मुतालबो। शहरियुनि जो चवणु आहे त पेट्रोल ऐं डीज़ल महांगो थियण सबबि भाॼियुनि समेत खुराक जूं ॿियूं शयूं बि महांगियूं मिलंदियूं। पेट्रोल ऐं डीज़ल जी क़ीमतुनि में वाध सां ग़रीब माण्हुनि जी ख़रीदारी जी सघ वधीक घटिजी वेंदी। LPG जी फी किलो कीमत में 7 रुपया 43 पैसा लाथ। LPG जो घरेलू सिलेंडर 87 रुपया 71 पैसा सस्तो। 11 नाई 8 किलो के घरेलू सिलेंडर की नई कीमत 2750 रुपया मुकर्रर। ओखरा नोटिफिकेशन जारी करे छॾियो। पाकिस्तान सलामती काउंसिल की सदारत संभाली वरती। नायब वज़ीर आज़म में पढ़ी बसीर सावटार जो चुनाव तालमी ज़िम्मेवारी निबड़ते इसम से अदा करे रहा आहियूं। सलामती काउंसिल के असराइते बामक़सद और वक्त सिर्फ फैसलन ॾांहुं आणींदासीं। समूरी दुनिया में तकरारनि इंसानी बहराननि में इज़ाफ़ो थी रहियो आहे। गॾियल क़ौमुनि जे चार्टर या आलमी कानून ते पुख्तो यकीन रखूं था। ॿिनि आला सतही इजलासनि की सदारत कंदसि। पहिरियों इजलास अमन सलामती घणे रुखे और पुरमन तकरारनि जे हल ते थींदो। ॿियो इजलास गॾियल क़ौमुनि और OIC विच में सरकार ते बदिल हूंदो। कराची में म्यूनसिपल कॉर्पोरेशन के मातहत पार्किंग फीस खत्म। नोटिफिकेशन जारी।
दखण में 3 क्यामाड़ी में 2 सेंट्रल ज़िले में 5 हंधनि ते पार्किंग की सहूलियत मुफ़्त हूंदी। मलीर ऐं कोरंगी में 7 ऐं ओभर ज़िले में 15 हंधनि ते पार्किंग की सहूलियत मुफ़्त हूंदी। नोटिफिकेशन मूजिब जिलानी सेंटर मोबाइल मार्केट सदर में पार्किंग मुफ़्त हूंदी। नास प्लाजा खां हमना टावर ऐं मिचिना रोड ताईं पार्किंग मुफ़्त थी वई। कौसर मेडिको खां MW टावर ऐं मिचिना रोड ताईं पार्किंग फीस न उगाड़ी वेंदी। शाहजहाबाल खां कोहिनूर हाल हब रिवर रोड ताईं पार्किंग मुफ़्त हूंदी। KPT गेट नंबर 1 खां शेल पंप ऐं मिचिना रोड ताईं पार्किंग मुफ़्त हूंदी। लाहौर समेत पंजाब के मुख्तलिफ शहरन में ज़िलज़िले चालूदा कसूर शेखपुरा उकाड़ा मुरीदगी ऐं कामुकी में ज़िलज़िले चालूदा महसूस किया पिया। वेक्टर स्केल ते ज़िलज़िले की शिद्दत 4.4 रिकॉर्ड। ज़िलज़िलो मापींदड़ मरकज़ मूजिब ज़िलज़िले की ऊंचाई 14 किलोमीटर हुई। ज़िलज़िले जो मरकज़ 25 किलोमीटर का ॾखण ओलह लाहौरो शहरी कलमे जो विर्द कंदे घरनि ऐं ऑफिसनि खां ॿाहिरि निकिरी आया। गजा में इसराइली फौज जो ज़ुल्म जारी। बमबारी में 95 फ़लस्तीनी शहीद। परडेही मीडिया मूजिब गजा की पट्टी में इसराइली फौज केतरनि इलाइक़नि ते बमबारी कई। शहीदनि में इमदाद हासिल करण लाइ मरकज़ ॿाहिरां बीठल फ़लस्तीनी भी शामिल। इसराइली फौज हिकु अस्पताल के भी निशानो बणायो। गजा सिटी ऐं उतरनि इलाइक़नि में हमलनि में 62 फ़लस्तीनी शहादत माणी। इसराइली नेवी जो गजा सिटी के किनारे हिकु कैफ़े ते भी हमलो कयो पियो। औरतनि ॿारनि ऐं साफ़ी समेत 30 खां वधीक माण्हू शहीद थी पिया, केतिरा ई ज़ख़्मी। दरकी की अदालत पीपल्स पार्टी MP मेहताब डर ते हमले केस में अॻूणे MP शहरियार शरई संदसि पुट जी बुरी ज़मानत रद्द करे छॾी। एडिशनल सेशन जज पेश न थियण ते अॻूणे MP संदसि पुट जी ज़मानत रद्द कई। अॻूणे MP शहरियार ख़ान ऐं संदसि पुट हमले केस में अॼु अदालत में पेश न थिया। मलीच इलाइक़े इब्राहिम हैदरी में निगरी सां मुबीना तो जाती की कोशिश। जवाबदार गिरफ्तार। निगरी जे वारसनि जो चमड़ा है तो घर ॿाहिरां रांदि खेलींदड़ निगरी के जवाबदार शइ वठी ॾियण बहाने सां वठी पियो। इतला ते पुलिस वाक़े बारे हंधि पहुची जवाबदार तारीख़ खे गिरफ्तार करे वरितो। पुलिस मूजिब मुतासिरा निगरी के तिबी मुआइने लाइ अस्पताल उमाणे पियो। वधीक जांच जारी आहे। हैदराबाद के नसीम नगर में CDD पुलिस की कार्रवाई। हथियारे बम हथ करण की दावा। ज़रीन जो जमड़ा खे तो गुज इतला ते कार्रवाई दौरान 3 हैंड ग्रेनेड ऐं हथियार रद्द कयो पियो। छापे दौरान मुबीना जवाबदार गिरफ्तार किया विया, जिनका पुछा गाछा वारो अमल जारी आहे। पंजाब के इलाइक़े भोंग ऐं सोनियाणी थाणे छद मां 13 ॼणा मुबीना तो रक़बा। इलाइक़े वासियुनि जो चमड़ा हेत मज़दूर लेबर सोनियाणी वारे इलाइक़े मां बाग मां कम करे शाम जो बाग़मी तरसंदा हुआ। मज़दूरनि जो रिक्शा ऐं खटूं पुलिस के मिलियूं पिया आहिनि। पोरेतनि जो को पतो नाहे पियो। कादरपुर भरसा कोट जुम्मो संगड़ पासे 3 ॼणा मुबीना तो रक़बा। वारसनि जो जमला हेत समद उर्फ हफ़ीज़, शबीर ऐं ज़ीशान संगड़ घुनिया पुल ॾांहुं तितर वठण लाइ पिया। 2 ॼणा कचो बिंडी थाणे छद मां मुबीना तो रक़बा थी विया आहिनि। कादरपुर पुलिस खे इतला ॾिनो पर पुलिस हदबंदी ॾियण लाइ का कार्रवाई नाहे कई। गिरेलो वेझो मदबाहु में 16 वरीह जी नारी जो घर मां गोलियूं लॻल लाशत। इतला ते पुलिस पहुची समींदी अली मुराद हिस्पाणी जो इलाज करण अस्पताल मुंतक़िल कयो पियो। पुलिस जो चमड़ा है त घर मां नारी जो गोलियूं लॻल लाशत करे पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतक़िल कयो पियो आहे। वाक़े जे मुख़्तलिफ़ पासनि खां जांच कई पई वञे।
ककड़ वेचो गोठ किलो सारियों में पुलिस की कार्रवाई नाहक कैदी बणियल औरत पासिया पुलिस डॉक्टर अब्दुर्रहीम सारू जे घर ते छापो ही यास्मीन कुंभर के बासियाब करायो। मुतासरा औरत यास्मीन कुंभर जो चमलाही त प्राइमरी उस्ताद अब्दुल अज़ीज़ सारू सां शादी कई मुड़स ॾेरे संदसि पुट तशद्दुद कंदा हुआ। 13 ॾींहनि खां बांदी बणियल हुयसि, वक़्त ते खाधो बि न ॾींदा हुआ। ठोले बेचो कोट सामाणू कंडराणी में 3 बरियन जी बारड़ी शाख में बुढ़ी फौत। अमीना दी अकबर जाफरी शाख में बुढ़ी फौती पई, इलाज कर पहुंचण ते कोहराम अची वियो। कौन है वो बादशाह। ऐं करबला जे रण में दीन इस्लाम जी सरबुलंदी लाइ असीम कुर्बानी ॾींदड़ हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदन वफ़ादार साथियुनि खे भेटा पेश करण लाइ सॼे मुल्क में आज़ादारी जो सिलसिलो जारी। मातमी जुलूस मजलिसूं ऐं नुवाखानी सरीअ करबला जे शहीदनि जी यादि ताज़ा कई पई वञे। कराची, हैदराबाद, पीरपुर ख़ास, शहीद पे नसीराबाद, लाड़काणो ऐं सख जे नंढनि वॾनि शहरनि में 5 मुहर्रम जी मुनासिबत सां या हुसैन जी सदाउनि में जुलूस बरामद। सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया पिया। अलम, ताबूत ऐं सुलझना जुलूस रिवायती रस्तनि तां गुज़री रहिया आहिनि। आलम सगुरनि जो चमलाहे ते इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी कुर्बानी हक़, सचाई, इंसाफ़ लाइ दाइमी मिसाल आहे, जंहिंमां इंसानियत हमेशह लाइ रहनुमाई वठी सघे थी।